करो। ए फूलो फूल के महकत हे तोर जवानी, ए फूलो फूल। कइसे करथस रे? मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके मटक मटक के रेंगत हे। मार डालबे का? मोला ना देबे त का घर में जाके अचार डालबे का? अरे यार, प्यार लगा तो मार दिया। काय नो, कैसे रही? काय हो गेस रे, कहला पीछे देखत देखत आथस? का बताऊं भाई, बहुत दिनों के बाद, नहीं, बहुत मुश्किल के बाद ने एक ठो लड़की पटिस हे, एक ठो लड़की। और वो भी साली ने तुरंत किस कर लेस। तेन के वजह से कोई देखे तो जो हो, ऐसे कह के पीछे मुड़ मुड़ के देखत आत रहा हूँ। कौन टूरी ला पटाए ले रे भैया, महूं ला बताए दे रे, बताए दे रे भैया। नहीं, मैं ना बताऊं बे। बताए दे रे भैया। अबे इतना आसानी से ना बता सकों मैं। बताए दे रे। अबे या कसने देखते, मैं ना बता सकों। अरे बता दे रे भैया। मैं ना बताऊं बे। बता रे भैया, बता अबे दे। जान के काहे न करूँ तुम, या बड़े बड़े इनके काम है, तुम छोटा आदमी या न समझे करे सब काम ला। अरे बता दो रे भैया। मैं नहीं, मैं ना हाँ, बताओ। अबे ये फिर कसने देखते मोला, मैं असना में तो और ही ना बता सकूं। लड़ाई मारा मुरी मत करा बे। बतात हूँ तो ध्यान से सुना। एक दिन की बात है, नहीं बे, आज के बात हवे। ठीक है, वो लड़की ऐसे जात रहा है, मैं ऐसे आत रहा हूँ। अबे ये फिर कसने देखते बे, मैं ना बताऊं बे। अबे रुक, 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 ठीक है, सुना। बा लड़की होते से आत रहा है, मैं हिते से जात रहा हूँ। ठीक है, बा मोला तीर के निगाहों से देखिस, तीर के निगाहों से। अबे होते मत देखा, मोर कते देखा। बा मोला तीर के निगाहों से देखिस। अबे चार पांच नजर के प्यार आही ते सुन। बा मोला तीर के निगाहों से देखिस, और मैं भी ओला सागर के निगाहों से देखत रहा हूँ। उसके बाद मोला ने दो ठो नजर में प्यार हो गया सर, मोला 40-50 नजर में प्यार होइस। मैं रुखवा के तीर से ऐसे गुजरत रहा हूँ, आए के वो मोर से टकराइस और मोला कहते, "बाबू, I love you," कहते। तो मैं भी यार, बेचारा गरीब आदमी, "I love you to" बोल दे। इतने में हमारा प्यार हो गइस। और आज रात के मिले ला भी बुलाइस। भाई, भाई, एक ठे फोटो तो दिखा दे रे भाभी के रे। अबे तुम फोटो देख के काहे करोगे? अगर तुम मोर गर्लफ्रेंड ला पटा ले तो मैं तो रड़वा मर जाऊं रे। प्लीज रे भैया, दिखा दे रे। प्लीज रे, प्लीज। दिखा दे रे, दिखा दे रे। फोटो दिखाए ला दिखाहूँ, लेकिन मोर एक शर्त हवे। मैं गर्लफ्रेंड बनाए हूँ, तेन की खुशी में तुम पार्टी देहू, तब फिर दिखाऊं, वरना नहीं दिखाऊं। अबे एक दूसरे ले मत देखा, ज्यादा खर्चा न लेवे। 50 रुपया के दारू, वो भी महुआ के। और एक ठो आलू चिप्स, चखना, बस इतने के पार्टी चाहिए। देहू तो बतावा। मंजूर है, मंजूर है। मंजूर है ना? मंजूर है। अबे या देख, या टूरी आय। अबे, या तो तोर गर्लफ्रेंड आय। हव बे। तैं मोर गर्लफ्रेंड पटा बे। भाई, भाई। काय न होगे, काय न होगे भाई? बचा ले रे, बचा ले। काय न होगे? अरे, ओके बहिनी ले किस कर दे रहा हूँ रे। अरे, त ओके बहिनी ले त किस काला कर रहा? त का तोर बहिनी ले किस करूँ रे? त मोर बहिनी ले किस करे ला होबे रे? अरे भाई, कौन हो तुम रे? हाँ? कौन ला ढूंढत हव रे तुम? भाई रे, वो लड़का ला ढूंढथन रे, एक ठो सफेद टी शर्ट पहनिस तेन ला रे। ओला तो मैं भी ढूंढत हूँ रे। भाई, तैं ओला काला ढूंढथस रे? भाई, वो मोर बहिनी ला किस करूँ कहत रहा रे। बेटा, एक बार मिल तो जाए वो मोला। और तुम्हारे साथ काहे नहीं से? मोर गर्लफ्रेंड ला I love you बोलत रहा रे वा। चला तेरे मिल के ढूंढ, चला, चला। ओए।